अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल वेरन जी वस्ती ड्रामे में छा छा थींदो। 4 साल मोमल सां शादी करण में कामयाब थी वेंदो। छा रेस बहादुर खान पंज पुट शरोज खे आज़ाद कराए वठंदो। छा रेस बिजार खान ऐं रेस बहादुर खान ज़हर अली जी पणू पढ़ाइण में कामयाब थी वेंदा। त दोस्तों तव्हांखे सॼी कहानी ई अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारा आहियूं। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा मुंहिंजे यूट्यूब चैनल ज़मीर जवाली खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को अवां जो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला अफ़जाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों अवां जो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलो था पंहिंजी कहानी ई अपडेट जी तरफ़। दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त साले जी पीउ जेको आहे साले जे मथां ज़ोर रखंदो, तुंहिंजो भलो इन में त तूं मुमल सां शादी कर। साले चवंदो त मां उन सां हाली फ़िलहाल सोचे नथो सघां, जेकॾहिं उहो इरादो थियो त पोइ मां अव्हांखे ज़रूरु ॿुधाईंदुसि। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त कूंज जो पीउ मतिलबु त मुमल जो पीउ ऐं बख़्श जेको आहे उहो मुमल जे मथां ज़ोर रखंदो, मुमल खे चवंदो त अलाए इहो रिश्तो भलो आहे त तूं साले सां शादी कर, अगरि जेकॾहिं तो इहो न कयो त पोइ इहो रिश्तो बि तो लाइ हलियो वेंदो। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त रेस बहादुर खान ऐं रेस बिजार खान इहे पाण में हाणे सलाह कंदा ऐं ज़हर जी पाड़ू कढाइण में कोशिश कंदा। बहरहाल इहो इन जो कोशिश नाकाम थी वेंदो। पोइ रेस बहादुर खान ज़हर अली सां ॻाल्हाईंदो, ज़हर अली खे चवंदो त तुंहिंजो भलो इन में त तूं मोरे पुट शरोज खे आज़ाद कर, जेकॾहिं तूं उन खे आज़ाद न कयो ऐं उन जे मथां तो हथ खयो त पोइ मां तोखे कॾहिं बि बख़्श न कंदुसि। ज़हर अली चवंदो त रेस बहादुर खान तोखे जेको करणो आहे तूं भले करे वठ ऐं तुंहिंजे पुट शरोज खे कॾहिं बि आज़ाद न कराईंदुसि। मूंखे मुंहिंजे लाइ भले कहिड़ो बि खॾु खोटणो हुजे तूं भले उहो खॾु खोटर, बहरहाल तूं उन खॾे में पाण करंदे। रेस बहादुर खान चवंदो त मां तोखे ईअं करे छॾींदुसि जो आईंदा मुंहिंजे पेरनि में झुकंदे। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त ज़हर अली जेको आहे डंडोक जी पीउ शाहनिवाज़ सां ॻाल्हाईंदो, उन खे चवंदो त तुंहिंजो भलो इन में त तूं ॿार बचा वठी वञी ऐं शहर में रह। रेस बहादुर खान जे मथां को बि भरोसो न आहे, हू कॾहिं बि तव्हांखे नुक़सान पहुचाए सघे थो, छो जो मां केॾी महिल हिते आहियां या न आहियां, जे करे पंहिंजी ड्यूटी बि नथो संभाले सघां, जेकॾहिं तव्हांजो भलो इन में त तव्हां उते वञी रहो। शाह मुराद चवंदो त पुट असां उते नथा रही सघूं, छो जो असां जेकॾहिं उते वियासीं त पोइ को माण्हू इहो चवंदो त शाहनिवाज़ रेस बहादुर जे ख़ौफ़ खां लिकी वियो। दोस्तों उम्मीद त कहाणी आई हूंदी, अव्हांखे पसंदि। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई वीडियो में। खुदा हाफ़िज़।